प्रथमे बंदिली गणनाथंकु हो द्वितीये उमाकांतंकु तृतीये बंदिली अनंत नाग चतुर्थे कमला साई कयर हो दंड बेतकु जुहार अच्छा भला करकु जोड़ी जनाए की सभा जने अच्छा भला करकु जोड़ी जनाए की सभा जने लोककला प्रदर्शनी देखा से कौन जे मो मुंडे किछि बसुनी जगते ताहार अच्छी सुनाम चांदुआ जे पिपीर चित्रे रघुराजपुर माला हटे जाजपुर केमी गुरु किलो गोटी कुटी पुरीर हेलो बुझिलुटी एमती कथा मन अच्छी तू हुंडी कौन बुझिबु कहलु खाली तो खाइबु पीबु झुलिबु हयो सुना बापा संबलपुरी साड़ी केते कोले बने नाही कि डाल खाई ना जे मते भारी भल लागे आहा की सुंदर पत्थर देहे निहार मुनरे फुटाइछि शोभा सेतिकार पुरीर समुद्र तट मालुका शिल्परे गरी अछि ना ए माटी कला बंगार रंग बहुरंगील ए माटी कला बंगार हेलो हे रंग बहु टिके बा हेलो एई लोक कला को नहीं आम सरकार केते जे चिंता लोक माने केमिति स्वावलंबी हेबे देश विदेश रे केमिति ना करिवे आलो तू कोनटा बुझिबु निपट मफसलटा तू कोन बुझिबु कहलु हम लोकक सरकार कथार ग्यारेंटी कामरे भी ग्यारेंटी कोन बुझिलु सुन सुन ज्ञानी गुणी देई मन कर्ण समृद्ध ओडिशा कथा करी गायन उत्कृष्ट कलार माटी ओडिशा मोहे सभाजनी सारा विश्व अछि आम कलार सुनाम आहे सभाजनी महान टिकर पुरा महान ए माटी आम परिचय जगन्नाथ
লাগুছি আমরি করা তাহারি দেহরে পটচিত্র রঙে ঝরে পৌরাণিক কথা হে সাধু জনে দাসকাঠিয়া পালা কহে সংস্কৃতির কথা হে সাধু জনে জয় জয় জগন্নাথ ক্ষীর সিন্ধুবাসী হে ক্ষীর সিন্ধুবাসী ওড়িশার গৌরবকু করুথাও বৃদ্ধি রাম গোবিন্দ গোবিন্দ রাম রাম গোবিন্দ রাম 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 ঘরে পশিগলা কালি আধীন ওড়িশার আউ এক লোক পড়া কত ঘর দুর্গা মেঢ় সুধীরনে কত ঘর দুর্গা মেঢ় অস্মিতা রক্ষিବାକୁ ହେଲେ ବିଦେଶୀ ଜିନିଷ ଛାଡ଼ ଭଜୁକି ନାରାୟଣ ନାମରେ ତୁମର ଭଜୁକି ନାରାୟଣ ନାମ ଭଜି ନ ପାରିଲେ କୁଳ ଚନ୍ଦ୍ରମାରେ ବାନ୍ଧିଲେ କାଳ ଦମ ଆଇ ହାତେ ଥିଲି ଚାକିରି ଆଜିର ପିଲାଏ ପଢି ଇଂରାଜୀ ସୁଧି ଜନେ ଆଏ ସୁଧି ଜନେ ভুলিলে নিজ সংস্কৃতি সুধি জনে ক্ষীরে পড়িলা মাছি কেতে লোক করা গোলানি লুচি সুধি জনে আয়ে সুধি জনে আউ শুনি নাচ দুরুকি সুধি জনে ହେ ରୁହ ମ ହେଇଟି ଦେଖୁଛନ୍ତି କେତେ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ବସିଛନ୍ତି ମୁରୁକି ମୁରୁକି ହସୁଛନ୍ତି ହରିବୋଲ ହୁଳହୁଳି ଟିକି ଅଛି ହେଇଟି ଆଜ୍ଞା ମାନେ ଯଦି ହରିବୋଲ ହୁଳହୁଳି ନ ଦେବେ ଆଲୋଚନା ମାନେ ହାଲୁଆ ବେଙ୍ଗ ହୋଇ ଜନ୍ମ ହେବେ ସାରୁ ଗଛ ମୂଳେ ବସିଥିବେ ଆଉ ହୁଳହୁଳି ପକଉଥିବେ